हाँ? एक चुटकुलो तो हुणा मारो। चुटकुलो? हाँ। का बात करे? हाँ। तो हांभळ। एक बैर हती। अरे। बैर हती जो वन्ने घरो धणी परो मरियो। घरो धणी मरियो ने वन्ने खाली बे टाबर। हाँ। एक छोकरो, एक छोकरी। हमें एक दिन वा बैर तो परी गी कटी काम माथे, बापड़ी बड़ी मजूरी। अरे। बे बेन भाई घरे रमता था। हाँ। लारा में रागस आयो। तो बेन ने उपाड़े लेन परो गियो। गियो। हमें माँ घरे आई। हेंगटी होजी, आड़ोसिया पाड़ोसिया रे घरे होजी, हाँ। पूरा गांव रे में होजी। अरे। पण वन्ने पतो नी लागो। लागो। कणी कियो भाई रागस उपाड़े लेन गियो परो। हाँ। अब जब माँ वन्ने हरतता छोड़ दीदी। हाँ। हमें यो करता ने घणा वर हुआ। अरे। घणा वर हुआ, छोकरो मोटो हुई, माँ हवळे हवळे बूढ़ी हुई। हमें एक दिन वो पाणी रे, पणियारी जाती थी पाणी भरवा, तळाव री पाळी माथे। बटे जैन गूंदी रा झाड़का माथे सड़े ने हेठो बैठो। अरे। छोकरो। हाँ। जको बैरा रा घड़ा फोड़ावतो पाणी रा। अरे। जको बैरा रा घड़ा फोड़ावतो, जको बैरा ने आवती री। हाँ। एक बैर री बळती परो कियो, एड़ा के थू घड़ा नड़ा फोड़ावे है, तो थारी बेन ने बटा लावे कन परी देखवानी, रागस पाड़ा थी सोड़ावे। अरे। वन्ने इयो कियो ने एड़ी रो हड़ाको सोटी आयो। वो आयो घरे। अरे। घरे आवे ने माँ ने पूछियो। हाँ। माँ ने पूछियो, मारी बेन है? तो के वोय है। तो के कटे वा? तो के बन्ने तो के रागस लेगी थी, थेट थू नैनो हो तो जदी। तो के मारी बेन ने हूँ पासी लाऊं। पासी लावी री के आऊं। हमें एकलो ही घोड़ा रे माथे सवार वेतो ही, हमें एकलो ही घर ती निकलियो बारे। अरे। घर ती थोड़े बहुत धके गियो। धके गियो ने एक वानरो बैठो। वानरो बैठो जको पूछियो के अरे भैया हन जाए? तो मूं जाऊं रियो मारी बेन री वार। तो मूं हाथे हालूं। वणे कियो थू वानरो है, थारो मारे हाथे काओ काम? हाँ के मूं थारे हाथे हालूं। इया हाँ, ले तो हाल। हमें थोड़का धके गिया, थोड़का धके गिया ने एक आदमी जको बापड़ो दाल खातो खातो जाए। दाल खातो खातो जाए जको पूछियो, अरे भाई थू काओ खाए? के मूं खाऊं दाल। तो के आओ, वण छोकरा ने कियो, भैया कहो दाल लूं नी ने पाड़ा ती। थारे दाल ने काओ करी, थू बदो बदो बदी। हाँ के मैं तो दाल ली हूँ ने पाड़ा ती। हमें गियो वानरो जको एक आदमी रे हाथ में दाल झड़पावे ने पी लीधी। दाल झड़पावे ने लीधी, हमें ऊपर घोड़ा माथे बैठो बैठो खाए। थोड़को धके गियो। थोड़को धके गियो ने एक बापड़ी छोकरी जको सा रो दूणियो लेन जाती थी। अरे। सा लेन आवती थी, कटे कने घरा ती, दही रो दूणियो, दही, दही। हमें तो पूछियो, अरे भैया को, वानरे कियो, अरे भैया को, अन्ने पाड़े तो सा रो दूणियो लूं रो। वणे कियो, अरे थारे सा रा दूणिया ने काओ करी? आपे तो मारी बेन रे वार जा रिया हो। थू बोलो बोलो वदे कनी। ओ हाँ के मैं तो सा रो दूणियो लूं। मने ना दीधु थे, मैं तो लूं। हमें गियो जको वो सा रो दूणियो लेन परो आयो। हाँ। हमें दही रो दूणियो रे नाम ही नी आवे। दही रो दूणियो लेन आयो। हाँ। हमें पड़े पाछो सड़ियो घोड़ा माथे। थोड़का धके गिया। थोड़का धके गिया ने के एक आदमी जको बैठो बैठो काओ कहते पागा घड़े मोसा रा। तो वन्ने पाड़े काओ वावलो। की आओ भैया को, ओ वावलो लूं रो अन्ने पाड़ा ती। तो थारे वावला ने काओ करी? ना, मने तो वावलो लेवा दियो। हमें वानरो गियो जो वन्ने पाड़ा वावलो ही बोल लीधो। थोड़का धके गिया ने एक वरत पड़ी थी, मतलब, वेरा रे में खान करता था मनक। अरे। अरे भैया को, आ वरत लियो री, तो थारे वरत ने काओ करी? कि मारे सोई जिया। इयो को, तो ले री। हमें इयो करता करता वरत ही लीधी वणे वानरे। अरे। हैं, घोड़ा रे माथे। हमें थोड़का धके गिया, थोड़ा भरे धके गिया, ढोल पड़ियो। अरे। हमें ढोल देखियो जको कियो को तो मने लेणो ही पड़े। वणे ना दीधो, थारे ढोल ने करी काऊं? अरे के मारे ढोल चाहिए, थाने ठा कोनी। हमें वो वानरे ढोल ही लीधो। हमें इयो करता करता हलवाणी लीधी ने, काओ कहते वावलो ही लीधो ने, वरत ही लीधी ने, मैं घोड़ा रे माथे। हैं, घोड़ा रे माथे एक धके गिया गदो सरे गोम रे गळे। वो गदो ही लीधो। हमें गिया धके जको थेट रागस रे गोम में गिया। अरे। हमें रागस रे ऊंचो बाकर रे में एक आयोड़ी साजू। अरे। साजू है जो साजा रे में हूतो रागस। हाँ। रागस साजा रे में हूतो। हमें देखियो वणे कियो के रागस तो में हूतो है। के हूतो है के हाँ। हमें ऊपर थी खोली बारी। बई ऊपर सड़े ने बैठा। बई ऊपर सड़े ने बैठा जको रागस री नींद खुली। रागस री नींद खुली, रागस के कटे तो माणस ही गंधावे री। हाँ। मतलब मनक री वायना आवे री। अरे। अने कियो मनक री वायना कटा ती आवे री। जतरे तो वणे वानरे कियो, हाँ। कि भाई गुफा रे में कोण है? तो भाई रागस बोलियो। कि ओ वरे कोण बोलियो एड़ो? कि गुफा रे में तो रागस। तो बारे कोण बोले रियो है? कि रागस रो बाप बड़ रागस। अरे। वो छोकरो तो दूजी। तो वो वानरो जवाब दी। हाँ। तो के थू रागस के? तो वणे कियो रे, थू बड़ रागस है के? हाँ। तो थारी हेलोणी फेंक। तो थारी हेलोणी फेंक। हमें यो करे रागस तो फेंकियो बाल। बाल फेंकियो अतरी। हाँ। हमें वानरे वा वरत लेता ही हेजियो ठोकी में। मैं पड़ी वणे दे गळा रे में। अरे। वणे कियो रे, ओ तो हासिलो बड़ रागसी। हाँ। हाँ, एनो बाल अतरो मोटो है। हाँ। ओ कतरो मोटो हुई। तो के भाई ऊपर कुण बोले? तो के नीचो कुण बोले? तो नीचो तो बावसी रागस। तो के ऊपर? ऊपर रागस रो बाप बड़ रागस। अरे। हैं? के हाँ। तो के फेंक हेलोणी, के है, फेंको हेलोणी। रागस है दांत उगड़न फेंकियो। अरे। वणे है जी पड़ियो तो है जी वावलो जको नीबरो ठोके नाक रे माथे रागस रे। हाँ। बैठ देते। अरे। रागस कियो रे दांत ही अतरो वेकणो, अतरो मोटो, अतरो भारी, है तो पक्को हो तो बड़ रागस। इयो को, हाँ। तो के रागस बोलियो, के रागस थू थूक। तो बड़ रागस बोलियो, थू थूक, वांदरे कियो। हमें रागस तो थूकियो थोड़को। अरे। वणे वा है जे सारो दूणको लेते दे माथे खाली पोखी दो। ओ। वणे रागस कियो रे, ओ हो हो हो। ओ तो है जियो के ओजो करड़ो रे। अतरो थूके। हैं? तो के रागस बोलियो के वरे हेलोणी फेंक। वरे रागस बोल, अरे वा, वांदरो बोलियो के वरे हेलोणी फेंक। के वरे फेंकूं? हाँ, वरे फेंक। रागस है जूं काढ़ीन फेंकी मुझी। जूं तो अतकी। वणे है जी वा गदेड़ो हाथ लेने आया था। वो गदो है जी ठोकी रागस रे माथे। हाँ। ने रागस दूजवा ढूको इयो। हाँ। रागस कियो रे, ओ हो हो हो। अने माथा मेली जूं अतरी मोटी। हाँ। आई, ओ कतरो आजू हुई। अरे। तो के थू खा कर, के थू खा कर। रागस कीधो थोड़को। वणे है जी ढोल रो डाको दीधो जको रागस तो भीत फाड़े ने थोए कबूटी। हाँ। वणे कियो आज तो खादा रे, खादा। रागस तो नाटो पड़े ने जको अंगई पासळ ही नी फेरे। हमें वांदरे लारे ढोल कूटियो हगीड़ो। ढोल रा डाका दीधा जको रागस नाटो है, काऊ नाटो है जी, ओ हो हो। अरे। बाकर फाड़े ने नाटो। आन वे भी वांदरो ने वो, वण छोकरी रो भाई भी नीचा उतरिया। बेन हती जको बटे काऊ केंद्र रे पिंजरा रे में कैद कीधुड़ी हती। वण बेन ने काढ़ी बारे, पछे बे बेन भाई वे ने वांदरो तीन ही आया घरे। वांदरो तो परो गियो जंगल में, वे बे बेन भाई आया घरे। वे बे बेन भाई घरे आया जरे माँ घणी खुश हुई। बे बेन भाई ये राखड़ी रो त्योहार मनायो। बेन भाई रे राखड़ी बोदी। ने पछे मेणो मनक कोई नी देता। गाम रे में वणी वातों परी री अमर। आ वात धकाऊं धके शेयर करजो, लाइक कमेंट, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। भूल चूक गलती माफ करजो। धन्यवाद सा।